अस्सलाम वालेकुम नाज़रीन। इशूज़ में तव्हांखे भलीका। नाज़रीन, इंतहाई अहम इशू मुल्क जी मुआशी सूरत हाल उन बाबति असां अॼोके प्रोग्राम में अहम ॻाल्हि ॿोल कंदासीं। IMF सां मुआहिदो स्टैंड बाय मुआहिदो थी चुको आहे। उन मुआहिदे लाइ तमामु वॾी कोशिशूं वरितियूं वयूं हुयूं त जीअं उहो मुआहिदो थिए, मुल्क जी मुआशी सूरत हाल बहितर थिए। अॼु छा सूरत हाल आहे? छा मुआहिदे थियण खां पोइ मुआशी सूरत हाल केतिरी बहितर थींदी? जंहिंखे मरीज़ जंहिंखे वेंटिलेटर ते चयो पियो वञे, छा उहो ICU में पहुची चुको आहे या उहो बचण जा उन जा मुकमल चांस आहिनि? डिफॉल्ट थियण खां असां बची चुका आहियूं। इन अहम मामले ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। छा IMF सां मुआहिदे खां पोइ जेको उन जो मुआहिदे जूं जेको शिकूं हूंदियूं, उन जो बोझ छा ग़रीब माण्हूअ ते वधीक पवंदो? बिजली ऐं गैस जा अघ वधाइण छो ज़रूरी हूंदा? उन मुआहिदे ते कहिड़ी कहिड़ी सूरत हाल जुड़ंदी? इन अहम मामले ते असां ॻाल्हि ॿोल कंदासीं। ऐं इन ते बि असां ॻाल्हि ॿोल कंदासीं त IMF सां गॾु हुजणु छो ज़रूरी आहे? उन खां छुटकारो कॾहिं थी सघंदो? पाड़ेसरी मुल्कनि में IMF खां उन्हनि छुटकारो हासिलु कयो आहे। दुनिया जे केतिरनि ई मुल्कनि उहे कामयाबु तरीन उन्हनि जी मुआशी सूरत हाल आहे। असांजो कर्ज़ु अञा ताईं उहो वधी रहियो आहे। हिकिड़ो कर्ज़ु खणी ॿियो कर्ज़ु लाथो वेंदो आहे। इन अहम मामले ते असां ॻाल्हि ॿोल कंदासीं त IMF जे मुआहिदे खां पोइ मुल्क जी मुआशी सूरत हाल ख़ासि तौर ते जेके ग़रीब माण्हू आहे, जेको विचोलो लोअर क्लास माण्हू आहे, उन जे मथां जेको मुआशी बोझ आहे, महांगाई जो बोझ आहे, छा उन जी उमेदु करे सघिजे थी त उहो बोझ घटिबो, ग़रीब माण्हू सुख जो साहु खणंदो? ऐं स्टैंड बाय जेको स्टैंड बाय मुआहिदो आहे, उन अॻी जेकी ईंदी जेकी हुकूमत ईंदी उहा हिन जेके मुआहिदो आहे उनखे कंटिन्यू रखंदी? हीअ 9 महीननि जो मुआहिदो आहे, छा ईंदड़ हुकूमत 3 सालनि लाइ मुआहिदो कंदी? इन अहम सूरत हाल ते असां ॻाल्हि ॿोल कंदासीं। असांखे कराची स्टूडियो में जॉइन कयो आहे मुआशी माहिर आहिनि अतीक रहमान साहब। अतीक साहब, बहुत शुक्रिया, आपने कराची स्टूडियो में हमें टाइम दिया। डॉक्टर मोहम्मद अली पाशा साहब मुआशी माहिर आहिनि, उन्हनि बि असांखे जॉइन कयो आहे। डॉक्टर रहीम बख़्श सुमरो साहब, उन्हनि बि असांखे जॉइन कयो आहे। जॾहिं त डॉक्टर नवेद अमन शेख साहब पाण मुआशी माहिर आहिनि, उन असांखे जॉइन कयो आहे। सभिनी खे सर तव्हांखे वेलकम थो चइजे। अतीक साहब, बातचीत की शुरुआत हम आपसे करते हैं। क्या समझते हैं आप, इतने दिनों के बाद, इतने अरसे के बाद ये मुआहिदा तय पाया है, क्या हम समझें कि अब डिफ़ॉल्ट से हम बच जाएंगे? अच्छा, आपने प्रोग्राम शुरू करने पे जो बातें की बहुत ज़बरदस्त, बेहतरीन, उसे कहते हैं अ वेरी गुड प्रीएम्बल। अब मैं इससे डिनाई नहीं करता और आप इससे एग्री करूँगा और इसकी डिटेल पे जाते हैं। सबसे पहले तो हुकूमत को मुबारकबाद, काफ़ी डिफ़िकल्ट सिचुएशन और लास्ट डेज़ में जाकर के जो स्टाफ अग्रीमेंट होना था वो तो डेट निकल गई, लेकिन स्टैंड बाय अरेंजमेंट बहुत अच्छा हुआ और उसमें जो $3 बिलियन जो कि 9 मंथ की 3 ट्रेंचेस में हमको मिल जाएगा, इसकी डिटेल में जाने की ज़रूरत नहीं है। बात सारी ये है कि हम काफ़ी बात कर चुके हैं इसमें। अब इसमें हमें क्या होगा, हमें 3-4 महीने के लिए तो रिलीफ मिल जाएगा जी। और एक जो बहुत बड़ा रिस्क है हमारा, जिसको हम डिफ़ॉल्ट कहते हैं या हम जिसको बैंकरप्सी भी कह लेते हैं बाद में जाके, इससे थोड़ा सा इस रिस्क से हम निकल गए बाहर और ये एक ब्रेथ टेकिंग स्टेप हो गया, एक सांस आने वाली सूरत हाल हो गई कि कुछ दिन हमें सुकून के सांस आ जाएंगे। लेकिन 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 ये मुल्क कर्ज़ों में डूबा हुआ है और ये बहुत फ़िक्र की बात है कि इसके बैरूनी कर्ज़े और इसके अंदरूनी कर्ज़े अब बहुत ज़्यादा हो चुके हैं। क्या सूरत हाल है कि हमें कर्ज़ उतारने के लिए कर्ज़ लेना पड़ रहा है? क्या सूरत हाल है कि हमें अपने बजट के डेफिसिट्स को पूरा करने के लिए कर्ज़ लेना पड़ रहा है? इन कर्ज़ों से हमें निकलना पड़ेगा। खुदा करे ये आखिरी IMF के साथ हमारा हो रहा हो, लेकिन ऐसा कुछ होता नज़र नहीं आ रहा क्योंकि कर्ज़े बहुत ज़्यादा है। जून तक हमें कोई $5 बिलियन अरेंज करना है पे करने के लिए। $3 बिलियन IMF से आ रहे हैं और $3 बिलियन इस IMF के $3 बिलियन आने की वजह से UAE और सऊदी अरब, चाइना वगैरह जो हमारे दोस्त हैं उनसे भी आने की एक्सपेक्टेशन है। एक अच्छी एक्सपेक्टेशन और हो सकती है कि पिछले दिनों हमारे यहाँ जो कैलेमिटीज़ आई
और उसमें सैलाब आया और उसमें एक डोनर्स कॉन्फ्रेंस हुई उसके लिए जेनेवा में, उसमें लगभग $10 बिलियन प्लेस किए गए थे। गवर्नमेंट को कोशिश करनी चाहिए कि ये $10 बिलियन जो प्लेज हुए हैं वो भी ले लें, ताकि काफ़ी साई ऑफ रिलीफ आ जाएगा। ये तो एक बात है। दूसरी जो इम्पॉर्टेंट बात है वो ये है कि हमारी एक्सपोर्ट्स हों या इकोनॉमी हो, वो इम्पोर्ट ओरिएंटेड इकोनॉमी है। डॉलर्स ना होने की वजह से, फॉरेन एक्सचेंज में कमी होने की वजह से हमारे यहाँ कर्व है इम्पोर्ट का, इम्पोर्ट हो नहीं पा रहा। हम सबसे जो मेन प्रॉब्लम आ रहा है इम्पोर्ट में, वो इम्पोर्ट आ रहा है रॉ मटेरियल का। ठीक है, हमारे पास जो सबसे बड़ा प्रॉब्लम आ रहा है वो हमारे प्लांट एंड मशीनरी का आ रहा है। इससे हमें कुछ थोड़ा सा लगता है कि हमारे डॉलर अकाउंट में कुछ पैसे आ जाएंगे, जिसकी वजह से हम अपने डॉक्यूमेंट्स को निगोशिएट कर सकेंगे, अपने एलसीज को निगोशिएट कर सकेंगे। एक तरफ जो हमारे स्ट्रैंडेड कंटेनर्स हैं इंपोर्ट के, वो रिलीज हो सकेंगे, दूसरी तरफ हम फ्रेश इंपोर्ट्स में जा सकेंगे। जब चक्का चलेगा, इंडस्ट्री चलेगी, जिससे रॉ मटेरियल आएगा, तो फिर हम फिर एक्सपोर्ट्स पे भी जा सकेंगे, अपनी लोअर कॉस्ट को भी पूरा कर सकेंगे। लेकिन इसके साथ साथ एक जो बहुत अहम प्रॉब्लम है वो ये है कि कॉस्ट ऑफ प्रोडक्शन मुझे बहुत महंगी होती नज़र आ रही है। आगे इतनी महंगी है, क्यों महंगी होती नज़र आ रही है? इसकी वजह ये है कि आप देखें नए टैक्सेस आ रहे हैं, आप देखें बिजली के नर्ख बढ़ाए जा रहे हैं, आप देखें गैस के नर्ख बढ़ाए जा रहे हैं, और पेट्रोलियम के भी लेवीज को बढ़ाकर, तो इसका डायरेक्ट असर पेट्रोलियम में पड़ेगा। आखिरी बात जो मैं कहना चाहता हूँ वो ये है कि जब बिजली का बिल बढ़ेगा, जो पहले से बेइंतहा है, हाईएस्ट टैक्स पेड कंज्यूमर्स हैं दुनिया में इलेक्ट्रिसिटी के, मजीद इलेक्ट्रिसिटी बढ़ जाएगी, प्रोडक्शन का क्या हाल होगा, आम आदमी का क्या हाल होगा, जो बेचारा पहले ही अपनी पूरी तनख्वाह तक बिजली के बिल पे दे देता है, आगे वो क्या करने जा रहा है। दूसरा क्या है, अगर गैस के बिल बढ़ रहा है, पेट्रोलियम बढ़ रहा है, तो इससे अमीर आदमी को तो कोई फर्क नहीं पड़ने वाला, लेकिन गरीब आदमी को बहुत बड़ा फर्क पड़ने वाला है। रिच विल नॉट सफर, द पुअर इज गोइंग टू सफर एट द एंड ऑफ द डे। तो इसके लिए भी गवर्नमेंट को कोई सोल्यूशंस चाहिए, कोई रिलीज चाहिए जो इंसान को मिलने चाहिए। और सबसे बढ़कर प्रोडक्शन की जो कॉस्ट बढ़ती नज़र आ रही है, उसको भी हमें रिड्यूस करना होगा, क्योंकि हमें कंपटीशन पे जाना है, और कंपटीशन में जाके मुझे अपनी एक्सपोर्ट्स बढ़ानी है, क्योंकि मेरे एक्सपोर्ट्स के ऑर्डर कई महीनों से मेरे पड़ोसी खा रहे हैं, और मुझे वो एक्सपोर्ट्स हमेशा नीचे होती नज़र आ रही है। जिस तरह मैंने इंपोर्ट को नीचे होते देखा, वहाँ एक्सपोर्ट को भी नीचे होते देख रहा हूँ। तो इन तमाम चीज़ों को कंट्रोल करने के लिए गुजारिशात है, और वो गुजारिशात सिंपली वन लाइनर कि प्लीज़ वी नीड रिलीफ टू रन द इंडस्ट्री, वी नीड रिलीफ फॉर अ कॉमन मैन। बिल्कुल अतीक साहब, इंतहाई अहम बात आपने की, आम आदमी को रिलीफ मिलना चाहिए। डॉक्टर रहीम बख्श उमर साहब, अतीक साहब जी तव्हां ॻाल्हि ॿोल ॿुधी रहिया आहियो, बिजली ऐं गैस जे अघनि जी बि ॻाल्हि साम्हूं अचे थी। मुआहिदे थियण खां पोइ अॼु जेकी डॉलर जी सूरत हाल ॾिसूं था, ₹10 सस्तो थियो आहे। हिकु तरफ़ डॉलर अगरि सस्तो थिए थो, मुआहिदे तहत बिजली ऐं गैस जा अघ वधाइण आख़िर छो ज़रूरी आहिनि? असलम साहब, महिरबानी तव्हांजी। ॾिसो, जेको IMF सां के मुआहिदा थियो आहे, असांजो जेको स्टाफ लेवल एग्रीमेंट जेको थियो आहे, त इन में असांजा कुझु कंडीशंस आहिनि, जेके तव्हां टाइम ॾियो त मां कंडीशंस ताईं ॿुधाईंदो वञा। त उन में 9 कंडीशंस आहिनि जेके असांखे उहे पूरियूं करणियूं आहिनि। हीअ जेके ज़ाहिर आहे, ठीकु आहे, जेको मां ॿुधां पोइ डार साहब जो इंटरव्यू, त उन में कुझु कंडीशन साम्हूं अचनि पियूं, कुझु वरी जेके डॉक्यूमेंट उहे ऑफिशियल डॉक्यूमेंट हूंदा आहिनि त उहे ज़ाहिर कोन कंदा आहिनि। पर उनमें के कुछ आए तो भाई का टैक्स एमनेस्टी स्कीम न ॾिनी वेंदी आईंदा, यानी नेक्स्ट 9 महीने जेको हीउ को मुआहिदो थियो आहे, इहो 9 महीने जो मुआहिदो आहे, जेको लेटर ऑफ इंटेंट जेको आहे पंहिंजो गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान जेको IMF खे मोकिलियो आहे। ॿी आहे त टैक्स रेवेन्यू तव्हां वधाईंदो, ऐं उन खां पोइ त गवर्नमेंट जो जेको आहे उहो जेको फाइनेंशियल डिसिप्लिन आहे उहो उनखे पंहिंजो लागू करणो पवंदो। त हाणे फाइनेंशियल डिसिप्लिन में जेके इंप्रेशन अची थी वञनि, त उन में आहे त तव्हां जेको इनकम कींदा अर्न कयो, सेविंग कींदा कयो, इन्वेस्टमेंट कींदा कयो। उन खां पोइ इहो आहे त एनर्जी जा रिफॉर्म्स तव्हां ज़रूरु आणींदो। जीअं हाणे अतीक साहब बि ॻाल्हि कई त गवर्नमेंट जेको आहे तक़रीबन 3 खां 4 रुपया जेको आहे बिजली जे अघ में जेको आहे इज़ाफ़ो करणु वञी रही आहे। इन खां अलावा 1 जून ते जेको आहे ओघरा इहो ऐलान कयो त जेके SNGPL आहे उनजे लाइ 50% जेको आहे उहो उते गैस जा रेट वधंदो, ऐं SSGC जंहिंमें असांजो सिंध ऐं बलूचिस्तान जो थी वञे, उनजे लाइ 45% जेका उहो जेको गैस जूं क़ीमतूं आहिनि उनमें वाध थींदी। त हाणे इन सां जेको आहे उहो अञा वधंदो।
ट्रेड रिस्ट्रिक्शन तव्हांखे ख़तमु करणा पवंदा, यानी तव्हांखे इम्पोर्ट मुकमल तौर ते खोलणी पवंदी, कंहिं बि क़िस्म जी जेका इम्पोर्ट जे मथां तव्हांखे पाबंदी न लॻे। जॾहिं तव्हां इम्पोर्ट मुकमल तौर खुली वेंदी त जेका इम्पोर्ट असां बंदि कईसीं उन खां पोइ लही करे इहे $80 बिलियन खां $45 बिलियन ते पुगियूं हुयूं, इहे वरी जेको आहे उस ताईं वधी वेंदियूं। ऐं इन खां अलावा इहो आहे त गवर्नमेंट खे जेको आहे जेकी एश्योरेंस ॾिनियूं आहिनि, जेकी पक ॾिनी आहे मुख़्तलिफ़ IMF सां ॻाल्हियूं ॿोलियूं थियूं या ॿिया इदारनि सां ॻाल्हियूं थियूं, त हुकूमत खे इहो लाज़िम आहे त उन तहत जेके बि शयूं वाइदा कनि था उहे सभु पूरा कंदा। फॉरेन एक्सचेंज खे वधाइणो पवंदो ऐं आख़िर में इहो आहे त स्टेट ओन एंटरप्राइज़ उनखे बि जेको आहे असांखे परफॉर्मेंस खे बहितर करणो पवंदो। स्टेट ओन एंटरप्राइज़िस में तव्हां PI आहे, तव्हांजी स्टील मिल आहे, उन खां पोइ जेके डिस्ट्रीब्यूशन कंपनियूं आहिनि, जीअं असांजे सिंध में जेको आहे सेपको आहे, हिस्को आहे, ऐं इन खां अलावा ॿियूं बि जेको आहे ISCO आहे, केसको आहे, इहे सभु जेके इन जे हवाले खां उहे जेके इहे कुझु जेके लेटर ऑफ इंटेंट में जेके ज़ाहिर आहिनि उहे शयूं मुआहिदनि जी शयूं थियूं आहिनि। सो इन हवाले खां ज़ाहिर आहे हीअ जेके बि IMF सां मुआहिदो थियो आहे, नतीजो इहो ई निकिरंदो त तव्हांखे इन्फ्लेशन आहे, जेका CPI कंज़्यूमर प्राइस इंडेक्स जेको उहा अञा वधंदी तव्हांजी जेको आहे, इन सां का ख़ैर जी ख़बर कोन ईंदी। बहरहाल मूंखे ॾाढो अफ़सोस पियो थिए जॾहिं हुकूमत जा जेके माण्हू आहिनि चवंदा त असां ख़ुशि था मरियो त असांखे लोन मिलियो आहे। लोन हिकु तमामु वॾो मसइलो आहे। लोन ॿिए करे असांखे वठणु न घुरिजे कंहिं बि हवाले खां, जेके पंहिंजो जेको फाइनेंशियल डिसिप्लिन आहे, फिजिकल डिसिप्लिन आहे, उन में रही करे पंहिंजे अख़राजात ऐं पंहिंजा जेके रेवेन्यूज़ आहिनि उनखे अहिड़ी तरह मैनेज कयूं त असांखे जेके अख़राजात आहिनि उहे असांजे रेवेन्यूज़ खां मथे न चढ़ी सघनि। बिल्कुलु डॉक्टर रहीम बेग सुमरू साहब बिल्कुलु सही चई रहिया हुआ तव्हां। डॉक्टर मोहम्मद अली पाशा साहब, तव्हां कीअं था ॾिसो हिन मुआहिदे जा नतीजनि खे कीअं था ॾिसो तव्हां? जी, जीअं त अतीक साहब ऐं सुमरू साहब ॻाल्हि कई त हीअ हिकिड़ो टेम्पररी रिलीफ त आहे पंहिंजी जाइ ते, मगर हिन जा जेके कॉन्सिक्वेंसिस आहिनि उहे कहिड़ा पॉज़िटिव कोन थींदा हिकिड़े आम माण्हू जे लाइ। जीअं त कंज़्यूमर प्राइस इंडेक्स खे तव्हां ॾिसो ऐं जेके आम अशिया जी क़ीमतूं जे हिसाब सां वधनि पियूं, उन हिसाब सां असांजी पघारूं न पियूं वधनि आम माण्हुनि जो। जीअं अतीक साहब चयो त हिकिड़ो मिडिल क्लास ऐं पुअर क्लास जेको आहे उहो वधि में वधि सफ़र कंदो, बिज़नेस क्लास ऐं रिच क्लास त उहो पंहिंजी प्रोडक्शन वधाए छॾंदो ऐं पंहिंजी इन्फ्लेशन जे हिसाब सां रेटनि खे इंक्रीज़ कंदो। पर जेको हिकिड़ो पुअर क्लास आहे उनजी जेकी पघार ऐं सैलरी जेकी आहे उहा इन पेस सां कान वधंदी जंहिं पेस सां महांगाई वधे थी। हिकिड़ो त इहो वॾो हिकिड़ो झटको आहे जेको ईंदो। ॿियो वरी जेके आम सर्विसिस असांखे जीअं मिलनि पियूं, जीअं ॻाल्हि कई साईं त बिजली ऐं गैस ऐं हिननि जी जेकी क़ीमतूं वधंदियूं, हिन सां इन्फ्लक्स ऐं जेको ओवरऑल कंडीशन जेके आहिनि, सोशल इकोनॉमिक कंडीशन जेके आहिनि उहे अञा ख़राबु थी वियूं, क्राइम रेट वधी सघे थो, फ्रस्ट्रेशन वधी सघे थी। त उनजे लाइ गवर्नमेंट खे उहे मौक़ा पैदा करणु घुरिजनि त उहे रिलीफ कीअं ॾींदा माण्हुनि। माना हिकिड़े पासे तव्हां लोन वठो पिया, हिकिड़ो टेम्पररी रिलीफ वठो था, मगर उनजो होमवर्क तव्हां छा कयो, उनजे खां पोइ उहा प्रोडक्शन कीअं वधाईंदा, इंडस्ट्री घणियूं लॻाईंदा, रोज़गार वधाईंदा। इन करे जेको इन्फ्लक्स अचे पियो, जेके ग्रेजुएट कनि पिया स्टूडेंट या हिकिड़ो लेबर क्लास आहे, उहो त वेठा आहिनि न, उहे उन्हनि खे त फीड करणो आहे न, उन्हनि खे त पंहिंजो घर हलाइणो आहे। उनजे लाइ कहिड़ी प्लानिंग आहे, उन में हिकिड़ो वॾो गैप आहे जेको गवर्नमेंट जे लाइ हींअर वॾो चैलेंज आहे। अच्छा, ॿी ॻाल्हि त IMF जो लोन वठी सघे, पर इन अॻियां हिनखे कीअं वापसि करिणो आहे, इन लोन ते जेको इंट्रस्ट रेट जेको आहे वधंदो वेंदो उनखे कीअं कोप अप कबो, उनजे लाइ असांखे एक्सपोर्ट ते जेको आहे वधीक गौर करणो पवंदो ऐं असांखे जेके फिनिशिंग गुड्स जेके आहिनि उहे वधि में वधि एक्सपोर्ट करणा पवंदा। पाकिस्तान रॉ मटेरियल ते वधीक फोकस थो करे, असांजा जेके रॉ मटेरियल मां उहो असांखे फ़ाइदो नथो थी सघे जेको असांखे फिनिशिंग गुड्स सां थी सघे, त उन ते असांखे फोकस करणु घुरिजे। ॿियो जेके ऑटोमोबाइल्स ऐं ॿियूं जेके बि लग्जरी आइटम्स आहिनि, जेके कॉस्मेटिक्स आइटम्स आहिनि, ओवरऑल जेके बि आहिनि उहे ॿाहिरां जेके आहिनि हाल फ़िलहाल उन्हनि खे थोरो असांखे स्टॉप करणो पवंदो, त जीअं पाकिस्तान में जेकी प्रोडक्शन थिए पई वधि में वधि माण्हू उन्हनि ई प्रोडक्ट्स खे यूज़ कंदा, जीअं असां वटि इकोनॉमिक क्राइसिस जो जेको बर्न आहे उन जो इम्पैक्ट आहे उहो घटि में घटि थिए ऐं माण्हुनि खे जेको आहे वधि में वधि रोज़गार थिए। त इहे ॿ हिकिड़ा आहिनि चैलेंज जेके पाकिस्तान खे फेस करणा आहिनि। बिल्कुलु डॉक्टर मोहम्मद अली पाशा, इंतहाई अहम ॻाल्हि ॿोल तव्हां कई त हिकु तरफ़ अगरि महांगाई वधे थी त ॿिए तरफ़ अवाम लाइ रिलीफ कहिड़ो आहे, ॿिया कहिड़ा रस्ता आहिनि जेके पैदा करे हुकूमत जीअं ग़रीब माण्हूअ जे मथां बोझ घटि थिए। डॉक्टर नवेद अहमद शेख साहब, तव्हां इहे समूरी डिस्कशन ॿुधी रहिया आहियो, त छा था तव्हां सम्झो हिन मुआहिदे खां पोइ कहिड़ी हिकमत अमली तय करण जी ज़रूरत आहे त जीअं असांजी मईशत उहा सही रस्तो सही दॻु इख़्तियार करे सघे?
महिरबानी साईं इस्लाम साहब। जेकॾहिं असां ॾिसूं त बेसिकली पाकिस्तान कर्ज़ छो वठंदो आहे या कहिड़नि कहिड़नि सोर्सिस खां कर्ज़ वठंदो आहे ऐं कहिड़ी सिचुएशन में कर्ज़ वठंदो आहे ऐं उन खां पोइ गवर्नमेंट जा दावा कहिड़ा हूंदा आहिनि। त हिन दफ़े जेका दावा कई वई आहे गवर्नमेंट जे तरफ़ां या कामयाबीअ जो दोहल जेको आहे उहो वॼायो थो वञे या IMF खां कर्ज़ वरितो वियो आहे या जिन बुनियादनि ते कर्ज़ वरितो तक़रीबन साॻिया ई आहे। गुज़िरियल 70-75 सालनि खां जेको चरखो हले थो कर्ज़ जो उहो चरखो साॻियो ई हलंदो थो रहे। हिन वक़्तु बि काई हिन में नई ॻाल्हि कोन्हे, पर जेतिरो पाकिस्तानी गवर्नमेंट खे IMF हिन दफ़े मतिलबु आङुरियुनि ते नचाइण खां पोइ, तकलीफ़ुनि में विझण खां पोइ ऐं मुख़्तलिफ़ शर्तूं शराइत पूरियूं करण खां पोइ कर्ज़ ते राज़ी थिया आहिनि, त इहो पाकिस्तानी तारीख़ में कॾहिं ईअं न थियो आहे पहिरियां। ॿी जेका ॻाल्हि मां हिते चवंदुसि उहो इहो चवंदुसि त जेका दावाऊं आहिनि हुकूमत जूं त असां आख़िरी दफ़ो IMF वटि आया आहियूं ऐं इन खां पोइ असां मतिलबु IMF या असां जेको आहे किस्तो पिनण वारो उहो भञी छॾींदासीं, त इहा दावा बि अजीब आहे। पुठियुनि गवर्नमेंट बि किस्तो भञण जी ॻाल्हि कई आहे, पर उनजो को ख़ातिफ़ा नतीजो कोन निकितो आहे। हिन दफ़े जेका $3 अरब जो कर्ज़ मिलियो आहे हुनमें कंडीशन्स त काफ़ी आहिनि। डॉक्टर पाशा ऐं डॉक्टर सुमरो ऐं अतीक साहब जन ॿुधायूं, पर जेका हिकिड़ी कंडीशन आहे मोतमार उहा आहे पावर टैरिफ वधाइण। पावर टैरिफ बेसिकली सर्कुलर इकोनॉमी जो हिकिड़ो जुज़ आहे। माना घुमी फिरी तव्हांजी बिजली जेकॾहिं महांगी थींदी त घुमी फिरी तव्हांजो बार्बर बि पैसा तव्हां खां वधीक वठंदो त तव्हांजो चांहि जो बिस्कुट जेको आहे उहो बि तव्हांखे महांगो थी वञे। सर्कुलर इकोनॉमी जो हिकिड़ो मतिलबु जुज़ आहे, मेन इंग्रीडियंट आहे, जिते तव्हां रॉ मटीरियल जी प्राइस ॾिसंदा आहियो ऐं हुन कॉस्ट खे ॾिसी करे हलाईंदा आहियो, त इहो मोतमार कंडीशन। ॿियूं जेके कंडीशन आहिनि कुझु फ्यूचर सां रिलेटेड आहिनि। मिसाल तौर इम्पोर्ट रिस्ट्रिक्शन्स ख़तमु कयो। हाणे स्टेट बैंक हणी मारे करे लग्ज़री आइटम्स ते पाबंदी विधी ऐं उनजे करे जेके असांजा कुतनि ऐं ॿिलियुनि जा खाधा हुया, ख़ासि करे जेके अमीरनि जे माण्हुनि जो जेको आहे शौक़ु हुयो, उहो शौक़ु कंहिं हद ताईं कंट्रोल थियो। इम्पोर्ट रिस्ट्रिक्शन सां जेको ॿियो फ़ाइदो थींदो आहे उहो थींदो आहे देसी जेका मईशत आहे उहे पंहिंजे रिसोर्सिस ते भाड़णु शुरू कंदी आहे। मतिलबु ॿाहिरां इम्पोर्ट करण खां बहितर आहे जेकॾहिं साॻी शइ जी डिमांड असां वटि आहे त थोरी थकी क्वालिटी में घटिताई करे पंहिंजी प्रोडक्टिव कैपेसिटी वधाईंदी आहे। पर जेकॾहिं हाणे असां इम्पोर्ट फ्री था करे छॾियूं त पोइ सभ खां ॿियो जेको वॾो धचको लॻंदो उहो उन इमर्जिंग जेका असांजी प्रोडक्टिव कैपेसिटी आहे इकोनॉमी जी उहा तबाह थी वेंदी। ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे डॉलर्स में पेमेंट करणी आहे त उहे डॉलर्स असां वटि शॉर्टेज आहे, त जेको ई ₹10 हिन दफ़े प्राइस घटि थी आहे डॉलर जी, मां अॻिते ॾिसां थो मईशतदान मुख़्तलिफ़ ओपिनियन रखी सघनि था, जेको मां अॻिते ॾिसां थो त इम्पोर्ट रिमूव करण जे लाइ जेको असांजो 1% सरमाएदार तबिको आहे, 1% जेको एलीट क्लास आहे, जेको मथां ई दर्जे ते वेही करे बिल्डिंग्स जे 100 मंज़िला बिल्डिंग्स जे टॉप ते वेही करे असां जहिड़नि आम माण्हुनि ऐं मिडिल क्लास या ग़रीबनि खे ॾिसे थो, बल्कि असां त नज़र ई न ईंदा हूंदासीं, त उन्हनि खे इम्पोर्टेड ऐं लग्ज़री आइटम्स इलाही हूंदा आहिनि। त उहे जॾहिं उहे इम्पोर्ट कंदा त असांजो जेको प्रेशियस फॉरेन रिज़र्व आहे उहो असांजो ख़तमु थी वेंदो। उन खां टी जेका शइ आहे जेका पंहिंजी प्रोडक्टिव कैपेसिटी जे सख़्तु ख़िलाफ़ु आहे उहो तव्हांजो इंट्रस्ट रेट आहे। इंट्रस्ट रेट बेसिकली यूज़ थींदो आहे त तव्हांजी इकोनॉमी में प्रोडक्शन वधाइण जे लाइ कर्ज़ ॾेई सघिजे। 21% ते केरु कर्ज़ वठंदो
ऐं केरु बिज़नेस कंदो, केरु उन बिज़नेस मां प्रॉफिट वठंदो, इहो हिकिड़ी नामुमकिनात मां हिकिड़ी ॻाल्हि आहे। तव्हां ॾिसंदव त बैंकुनि जो 90% खां वधीक जेको कर्ज़ु आहे उहो गवर्नमेंट ॾे थो वञे। हाणे आम माण्हू जेको आम बिज़नेसमैन आहे, न उन्हनि जी कंज़्यूमर फाइनेंस आहे, न उन्हनि जी इन्वेस्टमेंट फाइनेंस आहे। असां वटि कोई अहिड़ो प्रोजेक्ट कोन्हे लोअर मिडिल क्लास ऐं मिडिल क्लास जे बिज़नेसमैन वटि जेको बैंक जे थ्रू फंड थींदो हुजे ऐं उहो कामयाबीअ सां हलंदो हुजे। सो इंट्रेस्ट रेट वॾो इंस्ट्रूमेंट हूंदो आहे हिन में। हिन सिचुएशन में जिते 150 अरब डॉलरनि जे क़रीब असांजे मथां कर्ज़ आहे, मथे साल असांखे 22 अरब डॉलर्स जी पेमेंट करणी आहे, उन में 3 अरब डॉलर मिलणु पंहिंजे हिसाब सां क्वांटिटी त काई एतिरी घणी कान्हे, अमाउंट एतिरो घणो कोन्हे, पर IMF हिकिड़ो दरवाज़ो खोलींदी आहे बाबा तव्हांखे मां कर्ज़ु ॾिनो आहे, माना हाणे तव्हांजे लाइ कर्ज़ु वठण जा दरवाज़ा पूरी दुनिया में खुली विया आहिनि। हाणे बायलेटरल तव्हां कर्ज़ु वठो, मुख़्तलिफ़ मुल्कनि वटि वञो, सऊदी अरब वटि वञो, UAE वटि वञो, ॿियनि मुल्कनि वटि वञो ऐं उन्हनि खां कर्ज़ु वठी करे पंहिंजो कमु कार अॻिते वधायो। पर मेन प्रॉब्लम जेको कर्ज़ु वठण जो IMF सां हूंदो आहे उहो इहो हूंदो आहे त IMF जी पॉलिसी इहा आहे त असां तव्हांजे डेफिसिट खे कवर करण जे लाइ कर्ज़ु ॾींदा आहियूं। माना डेफिसिट कहिड़ो, हिकिड़ो असां एक्सपोर्ट कंदा आहियूं ॿाहिरि, उन मां असां पैसा कमाईंदा आहियूं, ॿियो रेमिटेंसिस ईंदा आहिनि, उन मां असां पैसा ईंदा आहिनि, फॉरेन रिजर्व्स, टियों असां वटि कैपिटल इन्वेस्टमेंट थींदी आहे। इहे 3 सोर्सिस हूंदा आहिनि। जेकॾहिं इन्हनि 3 सोर्सिस मां जेतिरा असां वटि डॉलर था अचनि, जेकॾहिं उहे पूरा नथा पवनि इम्पोर्टेड आइटम्स जे लाइ, त असां तव्हांखे वधीक कर्ज़ु ॾींदासीं। माना इम्पोर्ट नाहे घटाइणी कंहिं बि सूरत में। IMF जी इहा पहिरीं कंडीशन हूंदी आहे। ऐं बीइंग ए WTO मेंबर असांजे मथां इहा शर्त लागू हूंदी आहे त असां कॾहिं बि इम्पोर्ट खे रिस्ट्रिक्ट न कंदासीं। इहे मोतमार क़िस्म जूं शयूं आहिनि जेकी असांखे फैंसी वोकैबुलरी, फाइनेंस, फिस्कल डिसिप्लिन आहे, या SOEs स्ट्रॉन्ग गवर्नेंस जेको आहे उन्हनि खे घुरिजे थी। स्टेट ओन्ड एंटरप्राइज़िस आहिनि जंहिंमें मेन तव्हांजा पावर डिस्ट्रीब्यूटर्स आहिनि, जीअं डॉक्टर सुमरो ॻाल्हि कई त डिस्कोज़ आहिनि, ऐं उहो प्लान में आहे त 5 खां 6 डिस्कोज़ जेको आहे उहे डिस्ट्रीब्यूशन कंपनीज़, उन में हिस्को आहे, सिप्को आहे, ISCO आहे, ऐं ॿियूं जेके आहे डिस्ट्रीब्यूशन कंपनीज़ आहिनि उन्हनि खे प्राइवेटाइज़ कयो वेंदो, तंहिंजे करे उन्हनि जा लॉसिस जेको आहे उहे नथा वञनि। जेकॾहिं असांखे इकोनॉमी खे रिवाइव करिणो आहे त पंहिंजी लोकल इकोनॉमी खे रिवाइव करिणो पवंदो, पंहिंजी जेका लोकल प्रोडक्टिव कैपेसिटी खे वधाइणो पवंदो। न रुगो इहो बल्कि इहो आहे त तव्हां इम्पोर्ट सब्सटीट्यूशन पॉलिसी ॾांहुं वञण में बि को हर्ज़ु कोन्हे जेकॾहिं असां वटि फॉरेन रिजर्व्स कोन्हे। बिल्कुलु इहे पॉइंट्स आहिनि मोटा मोटा जेके हिन वक़्तु मुंहिंजे साम्हूं आहिनि। बिल्कुलु डॉक्टर साहब, इंतहाई जी हाँ, बिल्कुलु शेख साहब, इंतहाई अहम ॻाल्हि बोल कई तव्हां त IMF सां मुआहिदे खां पोइ दुनिया में ॿिया बि कर्ज़नि जा रास्ता खुली सघनि था। अतीक साहब, डॉक्टर साहब की आप बात सुन रहे हैं, तो IMF के मुआहिदे के बाद दुनिया के और भी दरवाजे कर्ज़ के खुलेंगे। इसाक डार साहब ने कहा है कि 5.6 अरब डॉलर इस महीने भी आने हैं। क्या ऐसा होने जा रहा है कि कर्ज़े हमारे पास ज़्यादा से ज़्यादा आ रहे हैं? और इसके साथ इसी के साथ सवाल कि हम बरामदात कैसे बढ़ाएं? अच्छा सवाल है, लेकिन आज का जो इकोनॉमिक प्रॉब्लम है ना जी, उस प्रॉब्लम में ये सवाल बैक फुट पे चला जाता है कि हमें और कर्ज़े कहाँ से आने हैं। हम कर्ज़ों की बात ही करे जा रहे हैं। कर्ज़ था, कर्ज़ आ रहा है, कर्ज़ चढ़ जाएगा, कर्ज़ से कर्ज़ उतार देंगे, और कर्ज़ ले लो और कर्ज़ उतार देंगे। मैंने शुरू में भी कहा कि बजट को भी कर्ज़ से चला लेंगे। आई मीन इफ़ दिस इज़ द क्रिटिकल इकोनॉमिक सिचुएशन, मैं सबसे पहले देखिए कह चुका हूँ इस बात को कि हमारे जो दोस्त ममालिक हैं वो रिलीज़ कर देंगे पैसे, ठीक है ना। उन्होंने कोई एडजस्टमेंट्स की नहीं है पिछले लोन्स की, कोई आपको उन्होंने ये नहीं कहा है कि वो इसको उधर कर रहे हैं, इसको उधर कर रहे हैं। वो आपको फर्दर 3 बिलियन की आपको उम्मीद है। तो जैसे मैंने कहा कि 3 बिलियन आ रहे हैं, 3 बिलियन दोस्तों से आ जाएंगे, तो 10 बिलियन आपके प्लेज हैं, उसको लेने की कोशिश की जाए तो आपके पास खासा पैसा आ जाता है। आपके जो डॉलर अकाउंट है वो राइज हो जाते हैं, ठीक है ना। आप उससे फिर अपनी इंपोर्ट को फौरन पुश कर सकते हैं और आगे बढ़ा सकते हैं। लेकिन देखिए सबसे अहम बात जो है वो ये है कि कैपेसिटी बिल्ड नहीं हो पा रही किसी तरह।
आप मुझसे एग्री करेंगे, इतने माहिर लोग बैठे हैं यहाँ, आप मुझसे एग्री करेंगे जब तक आपकी इंडस्ट्री नहीं चलेगी तो आप अनएम्प्लॉयमेंट को फेस करेंगे। आपकी इंडस्ट्री नहीं चलेगी, आपके कंज्यूमर गुड्स नहीं आएंगे। आपकी इंडस्ट्री नहीं चलेगी तो आपका इन्फ्लेशन बढ़ता चला जाएगा, जिसको आप कॉस्ट पुश इन्फ्लेशन कहते हैं। और साथ में क्या होगा कि आप ये देखिए कि आप अपनी एक्सपोर्ट्स को नहीं मीट कर सकेंगे, कोई टारगेट ही नहीं होगा आपका, आप डिसेंडिंग की तरफ जा रहे हैं एक्सपोर्ट में। मैं जो बात मेन करना चाहता हूँ वो मेरा कंसर्न है, और आई थिंक काफ़ी काबिल पैनल मेरे साथ बैठा है, वो मुझसे एग्री करेगा कि 2.6 ट्रिलियन का सर्कुलर डेट का कर्जा उतारने के लिए आज फिर ये सारा बोझ हम पे, हम इंडस्ट्री में भी भुगतेंगे, हमारी इंडस्ट्री नहीं चल सकेगी क्योंकि हम वो कॉस्ट ऑफ इलेक्ट्रिसिटी मैच ही नहीं कर पाते अपनी प्रोडक्शन की कॉस्ट पे, हमारी कैपेसिटी बिल्ड नहीं हो रही। आप मेरी बात समझ रहे हैं? दूसरी तरफ क्या हो रहा है कि एक आम आदमी जो आगे नहीं बिल पे कर पा रहा है, वो और मजीद जब बिल बढ़ जाएगा, जब टैरिफ्स बढ़ जाएंगे, पर यूनिट बढ़ जाएंगे, तो वो उनको कैसे पे करेगा? ठीक है ना, उसका भी थोड़ा ख्याल करना। दूसरी तरफ आए, आप देखें कि फाइनेंस बिल के तहत इस बात का पूरा का पूरा ऑर्डर कर दिया गया है कि आप मैक्सिमम पेट्रोलियम लेवी बढ़ा सकते हैं, यानी पेट्रोलियम लेवी जो आपका 55 रुपए है उसको आप 60 रुपए कर दें। जब आप पेट्रोलियम लेवी बढ़ाते हैं तो ऑटोमेटिकली पेट्रोलियम की कॉस्ट भी बढ़ जाती है। एक तरफ इलेक्ट्रिसिटी की कॉस्ट बढ़ी हुई है, एक तरफ गैस बढ़ रहा है, दूसरी तरफ आपका इंटरेस्ट रेट बढ़ गया है, तीसरी तरफ आपका पेट्रोलियम प्राइसेस बढ़ रहे हैं। फार्म टू मार्केट एंड लॉजिस्टिक कॉस्ट एंड सप्लाई चेन कितना डिस्टर्ब हो रहा है, कितना महंगा हो रहा है। क्या हो रहा है, 4 रुपए की चीज 40 रुपए में शहर में आके बिक रही है। तो ये उसको किसान को भी वारा नहीं खा रहा, प्रोड्यूसर को भी वारा नहीं खा रहा। तो कितनी अजीब और गरीब प्रॉब्लमेटिक सिचुएशन है एक बिजनेस पॉइंट ऑफ व्यू से आप देखें, जहां आपने इकोनॉमिक को ग्रो करना है, मनी जनरेट करनी है, सर्कुलेशन करना है। क्योंकि अगर मनी सर्कुलेट नहीं होगा तो इकोनॉमिक ग्रोथ नहीं होगी, मनी सर्कुलेशन नहीं हो रहा है, रुक जा रहा है। और उसकी मेन वजह यही है कि हमारी यूटिलिटी के जो प्राइसेस हैं दे आर वन ऑफ द हाईएस्ट इन द वर्ल्ड। कुछ ना कुछ हमें करना पड़ेगा, इसमें हमें इंडस्ट्री को भी रिलीफ मिले, एग्रीकल्चर को भी रिलीफ मिले और आम आदमी को भी। आखिरी में आप कहेंगे ये कैसी बात कर दी, इंडस्ट्री की रिलीफ तो समझ में आती है, आम आदमी की रिलीफ समझ में आती है, एग्रीकल्चर को इलेक्ट्रिसिटी की कॉस्ट में कैसे रिलीफ मिले? भाई वो जो पंप से पानी डाल रहा है अपने खेतों को, उसमें भी तो वो बिजली चला रहा है और वही वाले पैसे दे रहा है। मेरे पड़ोसी मुल्क में उसको जीरो कर दिया उन्होंने। वो जो पंप से पानी डाल रहा है, ट्यूबवेल से पानी डाल रहा है, उसके पैसों को उन्होंने जीरो कर दिया। आप क्या वो उसी रेट पे दे रहा है जिस रेट पे आप बिजली इंडस्ट्री में चला रहे हो, जिस रेट पे आप घर में बिजली चला रहे हो। एंड फाइनली लुक एट द डिफरेंस ऑफ रेसिडेंशियल पर यूनिट कॉस्ट एंड द कमर्शियल पर यूनिट कॉस्ट। देयर इज अ ह्यूज डिफरेंस, देयर इज अ बिग गैप, देयर इज अ बिग डिफरेंस। वो बहुत ज़्यादा, ये भी बहुत ज़्यादा। इस कॉस्ट को थोड़ा सा हमें कुछ देखना पड़ेगा। माना कि सर्कुलर डेट उतारना है, सिर्फ सर्कुलर डेट अब हम पर बिजली का नहीं है, सर्कुलर डेट हमारे पास गैस का भी है, हमको इसको उतारना है, लेकिन नॉट एट द कॉस्ट ऑफ अ कॉमन मैन। एक आम सारिफ के ऊपर सारा बोझ डालना, आई थिंक ये थोड़ा सा डिस्कसेबल बात है। प्लीज़। बिल्कुल अतीक साहब, बिल्कुल इंतहाई अहम बात है कि सारा बोझ गरीब पर अगर पड़ जाएगा, वैसे ही गरीब एतिरो उनजे मथां बोझ आहे, एतिरो परेशान आहे इन महांगाई मां, जो उन महांगाई अटे खाइण खाधे पीते लाइ हू परेशान आहे, उन मथां अगरि एॾा बोझ पइजी था वञनि तो ज़िंदगी कीअं गुज़ारींदो? रहीम बख़्श सुमरू साहब, तव्हां ॾे था अचूं त पाण अगरि हिंदुस्तान जी ॻाल्हि कयूं था, बांग्लादेश जी ॻाल्हि कयूं था, IMF खां सवा उहे हली रहिया आहिनि, त छा उन जी मईशत जी बि असांजे साम्हूं आहे, दुनिया जी मईशत बि पाण जे साम्हूं आहे, त छा था तव्हां सम्झो त IMF जे खां सवा इन खां छुटकारो छा मुमकिन आहे? छा हिन निगरान सेटअप खां पोइ ईंदड़ हुकूमत इन खे कंटिन्यू रखंदी, लाज़मी आहे, या तव्हां सम्झो था त इन खां छुटकारो बि हासिल थी सघे थो ऐं असां पंहिंजे पेरनि ते बीह सघूं था? Che possono via in particolare dei $20 billion che ha in quello che sta facendo di lavoro, yani pada çok अच्छा डॉक्टर रहीम बख़्श साहब, आवाज़ जो तव्हांजो प्रॉब्लम मां जीअं ई बहितर थिए त मां तव्हांजे तरफ़ अचां थो।
डॉक्टर पाशा तव्हांजे तरफ़ था अचूं त छा इन ई सवाल खे तव्हांजे तरफ़ आणियूं था त पाड़ेसरी मुल्कनि जी दुनिया जी मईशत पाण वटि IMF जा मुस्तक़िल बुनियादनि ते मुआहिदा इन खां छुटकारो छा था सम्झो त मुमकिन आहे ईंदड़ वक़्त में? जी ॾिसो, इन जे लाइ तव्हांखे थोरो पास हिस्ट्री में वञिणो पवंदो। असां IMF खां हिकिड़े वॾे टाइम खां लोन वठंदा रहूं पिया। जेके ॿिया असांजा पाड़ेसरी मुल्क आहिनि उहे इन शइ खे एतिरो वधीक उन ते डिपेंडेंट न आहे IMF ते। उन्हनि वधीक पंहिंजी इंडस्ट्रीज़ खे, जीअं साईं डॉक्टर नवीद शेख साहब चयो, त उन्हनि पंहिंजी प्रोडक्शन खे वधायो। उन्हनि भले पंहिंजी ॿाहिरां लग्जरी आइटम खे रोकियो त ॿाहिरां असां शयूं न घुरायूं, पर उन्हनि पंहिंजी जेके आइटम जी एतिरी लेवल वधाए छॾी। तव्हां हीअं ॾिसी सघो था त सॉफ्टवेयर जेको सेक्टर आहे, IT सेक्टर आहे, उन में वॾा वॾा जेके अमेरिकन टाइकून्स जेके आहिनि IT जा, उहे बि जेके आहिनि इंडिया सां पाड़ेसरी सां मिलण था चाहिनि, उन सां गॾु बिज़नेस था करणु चाहिनि। असांजो उन्हनि जो जेको IT सेक्टर जेको आहे उहो ई एतिरो रेवेन्यू असां जनरेट करे थो जेको असांजो टोटल जेको असां एक्सपोर्ट मां नथा कयूं। हाणे इहो असांखे इहा एहसासु करणु घुरिजे त असां पंहिंजी प्रोडक्शन जेकी आहे ऐं उनखे असां डिपेंड कयो आहे लोन्स ते। असां वधीक लोन ते रहिया आहियूं ऐं पाण पंहिंजी प्रोडक्टिविटी न वधाई आहे, नंबर 1। ॿियो, असांजे जेके ओवरऑल यूथ आहे उनखे असां उन सेक्टर ते कोन खणी आया आहियूं जंहिं मां उहे असांखे ह्यूमन कैपिटल थी वञनि, असांखे कमाए ॾियनि, मुल्क खे फ़ाइदो थिए। असांजी यूथ वधि में ॿाहिरि वञे थी चाहे, असां उन उमेद था रखंदो रेमिटेंस मां असांखे वापसि पैसो ईंदो ऐं मुल्क में तरक़ी थींदी। इहो ॾुखियो आहे। इन करे असां वटि जेको ॿाहिरि तबिको वञे थो उहे के वॾा के इंजीनियर या डॉक्टर्स नथा वञनि, उहे लेबर क्लास थो वञे ऐं उहो जेको पैसो अचे थो एतिरो वॾो अमाउंट नथो थिए। काफ़ी त उते ई जेके आहिनि सेटल थी था वञनि। चवण जो मक़सदु आहे त असांजो जेको स्किल्ड वर्क फोर्स आहे उनखे असांखे हिते ई सस्टेन करणु घुरिजे ऐं उन सस्टेन करे स्किल वर्क फोर्स आहे उन मां जेको पैसो अचे उन सां पंहिंजी प्रोडक्टिविटी वधायूं। रुॻो इहो हिकिड़ो ई रस्तो आहे जंहिंसां असां IMF जे लोन खां बची सघूं था। ॿियनि मुल्क जेकी तव्हां ॻाल्हि कई, श्रीलंका जी या इंडिया जी या ॿिया जेके बांग्लादेश, उन्हनि छा कयो आहे? सिंपल फार्मूला, उहे वधीक IMF जे लोन ते न हलिया। जीअं उहे वधीक इकोनॉमिक्स में हिकिड़ो टर्म हूंदो आहे प्रोटेक्शनिज़म पॉलिसी ते उन्हनि वधीक फोकस कयो। त तव्हां पंहिंजी जेकी इंडस्ट्रीज़ आहे, इन्फेक्ट इंडस्ट्री, उनखे तव्हां प्रिज़र्व कयो ऐं उनखे प्रिज़र्व करण सां छा थींदो, तव्हांजी इंडस्ट्री वधि में वधि बूम थींदी ऐं माण्हुनि खे रोज़गार मिलंदो। नो डाउट ॿाहिरां जेको प्रोडक्ट आहे उहो घटि थींदो, घटि माण्हुनि खे चॉइस मिलंदी, पर इन सां फ़र्क़ु इहो थींदो त पाकिस्तान जे वधि में विद इन पाकिस्तान बाउंड्रीज़ प्रोडक्शन वधंदी ऐं माण्हुनि खे वधि में वधि रोज़गार मिलंदो। ठीकु आहे। अच्छा शेख साहब, नवेद शेख साहब, छा था तव्हां सम्झो रिफॉर्म कीअं आणजनि? मेन जेका पॉइंट आहे हिते उहा इहा आहे त जेकॾहिं काई कंपनी पाकिस्तान में इन्वेस्ट करे थी, फॉर एग्ज़ाम्पल मुंहिंजे साम्हूं शेल कंपनी आहे जंहिं हाणे रिसेंटली इहो ऐलान कयो त उहे पाकिस्तान मां क्विट कंदा, त उनजा रीज़न्स असांखे ख़बर हुजणु घुरिजनि त उनजा रीज़न्स कहिड़ा आहिनि, छाजे करे उहा कंपनी छॾे थी वञे। जेकॾहिं पाकिस्तान में इन्वायरमेंट प्रॉफिटेबल आहे, प्राइसिस बि इंक्रीज़ थी रहियूं आहिनि ऐं प्रॉफिट बि ठीकु ठाकु प्रॉफिट आहे ऑयल सेक्टर में या ॿिया जंहिं बि सेक्टर में तव्हां खणो त वॾियूं कंपनियूं जॾहिं अचनि थियूं त दे आर मेकिंग ह्यूज प्रॉफिट्स, त उहो छॾे थो थी वञे। इन्वेस्टर फ्रेंडली पॉलिसी जेका आहे उहा लाज़मी असांखे हुजणु घुरिजे। रिफॉर्म्स जो स्टार्ट तव्हां लोकल गवर्नमेंट्स खां कयो, तव्हां मैक्रो इकोनॉमी खे छॾे माइक्रो इकोनॉमी ऐं डिस्ट्रिक्ट लेवल ते अची करे पॉलिसी फॉर्मुलेट कयो। अल्टीमेटली जेके असांजूं 200-250 डिस्ट्रिक्ट्स आहिनि उन्हनि में ई डेवलपमेंट असांखे खपंदी आहे। सो जेकॾहिं असां कराची खां स्टार्ट कयूं त कश्मीर ताईं वञूं, सिंध में, पंजाब में तव्हां लाहौर खां अॻिते अची रंगियार खान ताईं, KP में मर्दान आहे, नौशहर आहे, पेशावर आहे, इन्हनि डिस्ट्रिक्ट लेवल ते जेका गवर्नेंस आहे, डिस्ट्रिक्ट लेवल ते जेका इकोनॉमिक मैनेजमेंट आहे, उन्हनि खे तव्हां फोकस कयो। सो मतिलबु डिसेंट्रलाइज़ कयो इकोनॉमी खे ऐं उनखां पोइ तव्हां ॾिसंदव त डिस्ट्रिक्ट लेवल ते जेका पॉलिसी मेकिंग आहे उन में नंढड़ा नंढड़ा चंक्स हूंदा, उन्हनि चंक्स में तव्हांखे रिफॉर्म्स आणणा आहिनि। सैनिटेशन जो कमु आहे, रोड टू मार्केट, फार्म टू मार्केट रोड्स आहिनि, लाइटिंग आहे, रिटेल सेक्टर आहे, ट्रेडिंग सेक्टर आहे ऐं तव्हांजा जेके डिस्ट्रीब्यूशन कंपनीज़ आहिनि उहे बि डिस्ट्रिक्ट लेवल ते कमु थियूं कनि।
त इन्हनि जेकॾहिं असां इकोनॉमिक रिफॉर्म जी ॻाल्हि था कयूं त सिर्फ़ु मैक्रो इकोनॉमी जा जेके बुक्स आहिनि, अंग अखर आहिनि ऐं स्टेट बैंक जा जेके स्टेटमेंट्स आहिनि, सिर्फ़ु उहे इम्पॉर्टेंट कोन्हनि। उहे केतिरो इकोनॉमिक जेको ट्रिकल डाउन आहे उहो आम माण्हू ताईं पहुचे थो, उहो असांखे ख़बर तॾहिं पवंदी जॾहिं असांजी लोकल जेका इकोनॉमी आहे, शहर जी इकोनॉमी आहे, तालुके जी इकोनॉमी आहे, ज़िले जी इकोनॉमी आहे, जेसि ताईं उन मां असांखे रिफ्लेक्शन न मिलंदो तेसि ताईं इस्लामाबाद में ऐं IMF जे हेडक्वार्टर्स में वेही करे असां केतिरो बि मईशत खे सिधो करण जी कोशिशि कंदासीं, उहा शइ असांखे फ्रूटफुल न मिलंदी। बिल्कुलु। अच्छा रहीमबख्श सुमरो साहब, तव्हां मूंखे ॿुधी रहिया आहियो डॉक्टर सुमरो? जी बिल्कुलु सर, जी डॉक्टर साहब, मूं तव्हां खां सवाल पियो कयो, आवाज़ जो प्रॉब्लम थियो, पाण उन सवाल सां गॾु ई त छा निजकारी तरफ़ बि हाणे हुकूमत वञी रही आहे? जी बिल्कुलु, जेके ख़ासि तौर ते जेके डिस्पोज आहिनि, जीअं डिस्ट्रीब्यूशन कंपनियूं आहिनि या PI आहे, सो हाणे हुकूमत जो इहो ख़्यालु आहे त इनखे प्राइवेटाइज़ करे निजकारी में जेको आहे इनखे करे इनखे इन मां प्रॉफिट कमाइजे। ॾिसो, असां जेके असां सरकारी इदारा क़ाइमु कंदा उनजो मक़सदु छा हूंदो? उनजो मक़सदु इहो हूंदो आहे त आम माण्हू खे सहूलियत ॾिजे, आम माण्हू खे सस्ते अघ ते का शइ ॾिजे। मिसाल जे तौर ते कंहिं बि प्राइवेट कंपनी, कोरियर कंपनी ज़रिए सां तव्हां को लिफ़ाफ़ो मोकिलियो त तक़रीबन 200 खां 250 रुपया 300 रुपया उहो चार्ज कनि था। जेकॾहिं उहो ई लिफ़ाफ़ो तव्हां पोस्ट ऑफिस ज़रिए मोकिलियो त 10 खां 20 रुपया चार्ज कनि था। त हिते ॾिसो केॾो फ़र्क़ु थो अची वञे सर्विसिस खे जेके तव्हां ख़िदमत ॾियनि था उनखे। इन करे जेके असां इन सरकारी इदारा जेके आहिनि, तक़रीबन 170 खनि सरकारी इदारा आहिनि पाकिस्तान में, लेकिन इन्हनि में असां जेको आहे सो बहितर नज़्मो ज़ब्त आणियूं, बहितर एडमिनिस्ट्रेशन आणियूं, ऐं जेके उन में माली वसीला आहिनि ऐं जेके इंसानी वसीला उहे सभु उनखे ॾियूं त इहे अञा वधीक बहितर कमु करे सघनि था। न फ़क़ति इहे असांजे माण्हुनि खे सस्ती सहूलियतूं ॾेई सघनि था, इन सां गॾोगॾु बेशुमार जेको आहे पैसो कमाए करे गवर्नमेंट जे ख़ज़ाने में जमा करे सघनि था। वरी उहो पैसो जेको आहे उहो तव्हांजे असांजे आम माण्हुनि जी फलाह बहबूद ते, तालीम ते जेको आहे या सिहत ते ख़र्च थी सघे थो। बजाए जो इनखे असां प्राइवेटाइज़ कयूं, जीअं तव्हां MCB प्राइवेटाइज़ थी हुई, खोड़ ॿियूं बैंकियूं जे प्राइवेटाइज़ थी, हाणे तव्हां ॾिसो त उन मां जेको प्रॉफिट पए थो उहो हिकिड़े ख़ानदान जे खीसे में वञे थो। त इन तरीक़े सां छा थो इहो बि हिकिड़ो अमल आहे जीअं से मिसाल तव्हांजे मुआशिरे में हिकिड़ा मुआशी क्लास पैदा थी था वञनि। हिकिड़ा त उहा जीअं कंहिं दोस्त ते ॿुधाए त 1% जेको डॉक्टर नबी शायदि ॿुधाए त 1% जेको माण्हू आहे उहो असांजो तमामु रिच आहे जेको। त हाणे इहे हेॾी करे एक्यूमुलेशन थिए थी दीन जे हिसाब में, दीन जी मईशत में, यानी इस्लामिक इकोनॉमिक सिस्टम में असां हिकिड़ो टर्म, हिकिड़ो उसूल आहे इकनास ऐं एहतिकास, यानी त दौलत जी बि, यानी पैसे जो बि काथे सरमाए जो बि किथे वञी करे काथे रुकिजी न वञे, ऐं जेको हुन सां गॾु के रिसोर्सिस आहिनि उहे बि रही करे कंहिं मख़सूस माण्हुनि जे कंट्रोल में न वञनि। त इन तरीक़े सां जेकॾहिं असां प्राइवेटाइज़ेशन तरफ़ ईंदासीं त इन जो नुक़सानु इहो पवंदो त इहे जेके मां तव्हांखे मुख़्तलिफ़ कुझु फ़वाइद ॿुधाया त इहे हली करे आम माण्हू ते हिकिड़ो क्लास सिस्टम पैदा थींदो। लेकिन बहितर इहो आहे इनखे प्राइवेटाइज़ न कयो, इनखे तव्हां इन में इस्लाहात आणे इनखे बहितर खां बहितर कयो त जीअं इहे पैसा कमाए करे हुकूमत जे एक्सटेकर में आने सर। बिल्कुल। अच्छा अतीक साहब, इस मुआहदे के बाद क्या आपको लग रहा है कि डॉलर सस्ता होता जाएगा? मैं तो इस सवाल का जवाब यही कहता हूँ कि ये एक इकोनॉमिस्ट का सवाल का जवाब अब नहीं रहा। ये सवाल का जवाब तो आप मनी एक्सचेंज वालों से पूछें तो ज़्यादा बेहतर होगा। लेकिन ठीक है, आपने सवाल पूछा तो मैं सिर्फ इतना कहता हूँ कि डॉलर बेशक थोड़ा नीचे आएगा लेकिन फिर वापस चला जाएगा। ये एक इंजीनियर्ड स्टॉकिस्ट का गेम है जो चल रहा है, और इस गेम में कभी ये ज़्यादा होता है कभी कम करता है, लेकिन यह है कि कुछ दिनों के लिए जो रुपी है वो अपने प्रेशर से आज़ाद हो जाएगा, और जो इसके ऊपर जो एक अजीब व गरीब किस्म का डाउनवर्ड ट्रेंड चल रहा है रुपी का, वो थोड़ा सा बेहतर होता नज़र आ रहा है हमें। अच्छा, और अतीक साहब, ये बेहतर नज़र आ रहा है और गरीब के ऊपर जो बोझ है वो कम आपको नज़र आ रहा है, कम हो जाएगा? अच्छा साहब, इतनी देर तो यही वाली बात हुई कि ये बोझ बढ़ रहा है, ये कम तो नहीं हो रहा ना। बिजली के बिल की बात हो रही, गैस की बात हो रही, इंटरेस्ट रेट की बात हो रही है, पेट्रोलियम की प्राइसेस की बात हो रही है। इसमें एक आम आदमी को रिलीफ नहीं मिल रहा है कहीं भी। दावा होती है इसाक डार साहब सबकी कि आम आदमी को रिलीफ मिलेगा। अल्लाह करे ऐसा हो, अगर होता नज़र आए तो फिर हम भी देख लेंगे। कोशिश कर रहे हैं कि कर्ज़े उतर जाएं, कर्ज़ उतरने से अगर रिलीफ मिल सकता हो तो देख लें बिजली के बिल कहाँ जाएंगे और गैस के बिल कहाँ जा रहे हैं, और देख लें प्रोडक्शन की कॉस्ट कहाँ जा रही है, कंज्यूमर गुड्स कहाँ जा रहा है,
और इन्फ्लेशन को मैंने आपसे कह दिया कि ये कॉस्ट पुश इन्फ्लेशन है, जैसे जैसे कीमत बढ़ती चली जाएगी इन्फ्लेशन बढ़ता चला जाएगा, इन्फ्लेशन कंट्रोल नहीं होगा। आपका ये कहना कि आप जितने ज़्यादा इंटरेस्ट रेट बढ़ाते रहेंगे आप इन्फ्लेशन को कंट्रोल करते रहेंगे, सॉरी आई डोंट एग्री विद दैट। अच्छा अतिक साहब, आखिरी छोटा सा क्वेश्चन है कि इतना हम दावाएं करते हैं, हुकूमत भी दावा करती है गरीब आदमी के हवाले से, तो कहाँ आपको कमी नज़र आती है कि कहाँ प्लानिंग की कमी है, क्या प्रॉब्लम है कि आज तक ये मसला हल नहीं हो पा रहा? देखिए इकोनॉमिक चार्टर हमने किया नहीं आज तक बैठ के, अगर सारे सर जोड़ कर बैठें और प्रेफरेंस इकोनॉमिक चार्टर को दें और इकोनॉमिक वाइबिलिटीज़ को दें, इसके वाइटल पॉइंट्स को दें और इसकी इम्पोर्टेंस को दें, तो मैं समझता हूँ कि ये प्रॉब्लम्स आज क्या कल क्या फ़ौरन सॉल्व हो सकते हैं। लेकिन हमारे पास अभी तक इकोनॉमिक प्रायोरिटीज़ नहीं आई हैं, हमारा ध्यान कहीं और है। और हम अगर अपनी इकोनॉमिक प्रायोरिटीज़ की तरफ ध्यान दें, हर आदमी मुल्क का हर शहरी अपनी इकोनॉमिक प्रायोरिटी की तरफ ध्यान दे, नेशनल प्रायोरिटी की तरफ ध्यान दे, तो आई एम श्योर कि ये जो हमारे इकोनॉमिक इतने गुत्थे सुलझ नहीं रहे हैं, जो उलझते चले जा रहे हैं, वो मेरे ख्याल से सॉल्व हो जाएंगे और उसमें एक रोड मैप भी निकल आएगा और आम आदमी क्या बड़ा आदमी सभी सुकून में आ जाएंगे। बिल्कुल अतीक साहब, बहुत शुक्रिया आपका, आपने KTN न्यूज़ को वक्त दिया। डॉक्टर मोहम्मद अली पाशा साहब तव्हांजी महिरबानी, डॉक्टर रहीम बख्श सुमरो, डॉक्टर नवीद अहमद शेख साहब तव्हां सभिनी जी महिरबानी। नाज़रीन, इंतहाई अहम ॻाल्हि ॿोल असांजे एक्सपर्ट्स जी तव्हां ॿुधी। आम माण्हूअ जे मथां जेको बोझ आहे, उमेदूं आहिनि हिन मुआहिदे मां, समूरनि अवाम जूं नज़रूं आहिनि IMF जे मुआहिदे ते, त इन सां जेकी हुकूमती दावा आहे त अवाम खे रिलीफ मिलंदो। ॾिसजे ईंदड़ वक़्त में जेको नज़र अची रहियो आहे, बिजली ऐं गैस जा अघ अगरि वधनि था, सिधो बोझ अवाम जे मथां पए थो। खाद खुराक वधे थी, सिधो आम ग़रीब माण्हू परेशान थिए थो। त अवाम मुतालबो करे रहियो आहे, अवाम जूं नज़रूं बि आहिनि त अहिड़ी प्लानिंग हुजे उन्हनि जी, हुकूमत जी अहिड़ी प्लानिंग हुजे, जीअं अतीक साहब चयो इकानमी जी का अहिड़ी पॉलिसी हुजे त अवाम जे मथां जेको बोझ आहे उहो घटिजे, माण्हू सुख जो साह खणी सघे। सॼी दुनिया जी मईशत बहितरी तरफ़ वञी रही आहे, कर्ज़ असांजा लही सघनि, IMF मां हमेशह लाइ छुटकारो हासिलु थिए, त जीअं ग़रीब माण्हू आम माण्हू असांजी मुल्की मईशत पंहिंजे पेरनि ते बीह सघे। वरी नवनि इशू सां गॾु ॿीहर गॾंदासीं। तेसिताईं पंहिंजे मेज़बान असलम हैदर खे ॾींदा इजाज़त। अल्लाह भाई।